भाई वाह तो फिर से वीडियो लेके आ गयो आशीष यादव के बोतल में बोतल छोड़ी और ठोकर साथ में हमार मलवा वीडियो में पूरा मजा आए तो चैनल सब्सक्राइब कर ले ठीक है। अभी मजा आएगा ना। डिब्बा में डिब्बा डिब्बा में मजा डिब्बा में कोई मजा ना हुआ आशीष भैया छोड़ी बड़ी मजा आई यार। एक बार घप घपा के तो देखी ना मेरी कोठरी में जाके डिब्बा में डिब्बा डिब्बा में मजा। आशीष भाई एम हम पेला पेली कर लगे यार के बतिया तू बार बार बोली आगे बोली नहीं यार। बना लेगे छोड़ी दिलवा के राजा आगे बना लेने दिलवा के राजा तबे ने देव मजा अंधेरी कोठरी में जाके घपा घप। आशीष भैया देखी तो गाना खराब कर ले बहन कोटा सब बीच में गा के पेला पेली कर दियो की यार बोली ने तू गाओ तो अभी सोकर बात बताओ। बना लेगे छोड़ी दिलवा के राजा एगे बनाही ना आशीष भाई के दिलवा के राजा तबे ने देतो मजा टपा टप के अंधेरी कोठरी में। आशीष भैया ई सब ने सुधर तो बहन कोटन हो तोर गाना खराब कर देतो भगाओ ने गानिया पर दो चार लात मार के। बात तो सही है। सीसी में सीसी सीसी हम कौची हो गए बताही नहीं आगे तबे ने करबो हुक पेलंडी घोप घोप। सीसी में तेल अच्छा सीसिया में तेल हो गया तो कौची को लगा के घप घपा दियो की बहन के ठंडवा में। सीसी में सीसी सीसी में तेल सीसी में सीसी सीसी में तेल देबोगे छौड़ी निहराइए के पेल डीजे घप घप। हमर भाई रंगदार दे तो तोरा के रे आगे वो तो हमू जाने कि तो भाईवा रंगदार हो दे लिए दे तो लेकिन तू इतना टेंगरिए काहे उठेले बहन को टिकर का पैंटवा जनवार लो बहन के सीसी में कहीं तेल हो लगा के पेल ना देवा सीधे भाई होते पर घप घपा के। ये भगवान क्या जुल्म है। आगे सही कहे था यहाँ खाली पेला पेली खेल हुआ है ऐसे सब लड़कन मैट्री में फेल हुआ। बड़ा हरामी हो बेटा। हमर भाई रंगदार दे तो तोरा के रे तो भाईवा रंगदार है तो वही पेला पेली कर तो पी गए वो इनको टी हमनियों के मौका दे अंधेरी कोठरी में जाके है। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है उसके धंधे के बारे में। आशीष भाई ज्यादा कहनी रहा वही यार उठा ही ना तबे न मजा आई। हाँ आशीष भाई इसी उठा के मारे काले गोदिया में तो तू निहुरा दे थानवा में देखाबो तो ना उछाऊ हेगे ज्यादा नो अच्छो नहीं देखाही ने तो शीशिया में तेल हो दे तो तेल गबगा पाके लेके बापा भाई के हेगे बापा भाई कुछ नहीं करता आशीष भाई के धर आदमी तो गबगा पा देता यादव जी है। बात तो सही है। हट जोरे छोड़ा पीछा से हमारा हेगे पीछे से नहीं हटबो तो कौची कर दोगे बप्पा भाई बता बहन कोटी रख दे तू आई के। अच्छा तो ऐसा बात हो गई मुआ देता हो तो हम निकले ही घरे आशीष भाई समझ लेता हो गोप कैसे होता हो। हाँ भाई वाह तो वीडियो खत्म हो गए मजा आ गया तो दोस्त के पास में शेयर कर दही ठीक है कचकचा के पूरा मजा दे दही ओकरो। भाई चैनल सब्सक्राइब कर ले बटन पे क्लिक करके कई चैनल पे वीडियो अच्छे रहा।